بسم اللہ الرحمن الرحیم۔ احباب گرامی، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ فہیم احمد صابری آپ کی خدمت میں حاضر ہے۔ ایک افسانہ لے کر حاضر ہوا ہوں جو خود میری تخلیق ہے، آپ کی گوش گزار کرنا چاہ رہا ہوں۔ پسند آئے تو کمنٹس کیجئے گا، نہ پسند آئے تب بھی کیجئے گا۔ نام تو اس کا تھا نور دین، پر اس کو نور دین کہتا کون؟ اس کے دادا پردادا، اس کے پرکھے، سب کی ہڈیاں اسی قبرستان میں گل رہی تھیں جس میں وڈے چودھری جی، خان بہادر ملک حیات محمد، سردار عزت الدولہ کی ہڈیاں مٹی ہو رہی تھیں۔ نامعلوم کے زمانے میں نور دین کا کوئی بزرگ ادھر چک نمبر 45 الف بے میں آ کر بس گیا تھا۔ وڈے چودھری جی جب حیات تھے تو بتایا کرتے تھے کہ وہ پکھی واس تھا۔ یوں اس حساب سے نور دین کا پردادا بھی پکھی واس ہوا، اس کا دادا بھی پکھی واس، اور وہ خود نورا پکھی واس۔ نورا پکھی واس چک نمبر 45 الف بے سے باہر ایک چھوٹے سے ٹھیکرے میں اپنی جوروں کے ساتھ رہتا تھا۔ اس کی بیوی میں جب تاب تھی تو وہ چک نمبر 45 الف بے کے چند متمول گھرانوں میں برتن مانج کر اور جھاڑو پھیر کر گھر کا دال دلیا چلا لیا کرتی تھی۔ مگر اب 18 سال سے وہ کھاٹ پر پڑی زندگی کے دن گن رہی تھی۔ جن خاندانوں کی خدمت کرتے کرتے اس کے سیاہ بال کھچڑی ہوئے تھے، وہاں اس کے متعلق کوئی بات نہ کرتا تھا، اور اگر کرتا بھی تو بس یہی کہ خدا نذیرہ پکھی واس کے گناہ بخش دے اور اسے چھٹکارا نصیب ہو۔ نورا پکھی واس جب جی جان سے تھا تو تڑکے وڈے چودھری جی کے دارے پر چلا جایا کرتا تھا۔ خاص وڈے چودھری جی کے لیے حقہ تیار کرتا۔ اس کی ذمہ داری تھی، اور اس ذمہ داری میں ناغہ نہیں تھا۔ حقہ تیار کرنے کے بعد وہ وڈے چودھری جی کے قدموں میں بیٹھ جاتا اور حقی کی نئے وڈے چودھری جی کے منہ میں ڈالتا، نکالتا، ڈالتا، نکالتا۔ ایک دفعہ وہ بھولے سے وڈے چودھری جی کی پائنتی بیٹھ گیا تھا، اور وڈے چودھری جی نے اسے کھینچ کے ایک تھپڑ رسید کیا تھا۔ نورے پکھی واس، تو اپنی اوقات بھول گیا؟ وڈے چودھری جی نے پکھی واس پر زیادہ زور دیا تھا۔ وہ دن اور آج کا دن نورا پکھی واس اپنی اوقات نہیں بھولا۔ جس دن نورے پکھی واس کو وڈے چودھری جی نے اس کی اوقات یاد دلائی تھی، اس دن چک نمبر 45 الف بے میں طرح طرح کی چہم گوئیاں ہوئی تھی۔ سب کا خیال تھا غلطی نورے پکھی واس کی تھی، اسے کمی کمین ہو کر وڈے چودھری جی کی پائنتی بیٹھنے کا حق حاصل نہ تھا۔ نورا پکھی واس ہفتہ بھر وڈے چودھری جی سے روٹھا رہا، اور ایک دن تو وہ دارے پر بھی نہیں آیا۔ جبکہ اس نے وڈے چودھری جی سے چھٹی بھی نہ لی تھی۔ وڈے چودھری جی کے پرکھوں اور نورے پکھی واس کے پرکھوں کے بیچ کبھی ایسا ہوا نہ تھا۔ نورے پکھی واس کا باپ، وڈے چودھری جی کے باپ، نورے پکھی واس کا دادا، وڈے چودھری جی کے دادا، نورے پکھی واس کا پردادا، وڈے چودھری جی کے پردادا کا خدمت گزار رہا تھا، اور یہ سلسلہ نہ جانے کہاں تک جاتا تھا۔ جو حرکت نورے پکھی واس نے کی تھی، ایسی حرکت کا سراغ پورے سلسلے میں کہیں نہ ملتا تھا۔ جس دن نورے پکھی واس نے ناغہ کیا تھا،
पूरा दिन वड्डे चौधरी जी अपने मंजे पर पहलू बदलते रहे थे। नूरे पखीवास वापस दारे पर आया तो वड्डे चौधरी जी ने उठकर नूरे पखीवास को गले लगा लिया था, और यह भी पूरे सिलसिले में कभी न हुआ था। नूरे की आंखें भीग गईं और उसने गिड़गिड़ा कर वड्डे चौधरी जी से माफी मांगी थी। चेक नंबर 45 अलिफ बे के वडेरों ने एक बार फिर नूरे पखीवास को मुरद इल्जाम ठहराया था। नूरे पखीवास की बगावत, फिर माफी और वड्डे चौधरी जी की शफकत वाले वाकया को ज्यादा दिन न गुजरे थे कि चेक नंबर 45 अलिफ बे में एक और खिलाफ अकल, रिवायत के कतई बरक्स वाकया रूनुमा हो गया। वड्डे चौधरी जी की जमीनों के एक वसी सिलसिला चेक नंबर 45 अलिफ बे के नजदीक बहने वाले राजबाह के साथ फैला हुआ था, और राजबाह के करीब वड्डे चौधरी जी का एक आलीशान डेरा था। डेरे और उसके कुर्बो जवार में कोई इंसान तो क्या, परिंदा भी पर नहीं मार सकता था। वड्डे चौधरी जी के 20 ढोर डंगर उसी डेरे पर बंधे हुए थे। चौधरी जी की घोड़ी भी वही बंधी हुई थी जिससे उन्हें बहुत प्यार था, और नौकर चाकर रात दिन घोड़ी की सेवा में जुटे रहते। सुबह तड़के वड्डे चौधरी जी घोड़ी पर बैठकर सैर को निकलते। खिलाफ मामूल एक दिन वक्त असर वड्डे चौधरी जी डेरे पर आए और अपनी खास घोड़ी पर हाथ फेरा, उसे चमकारा, थोड़े से वक्त उसके साथ गुजारा, नौकर चाकरों को कुछ हिदायत दी और फिर वापस चेक नंबर 45 अलिफ बे को चल दिए। शोमिया किस्मत, उसी रात को वड्डे चौधरी जी की घोड़ी चोरी हो गई। चार दवार हाहाकार मच गई, खोजियों की लाइन लग गई। डॉग हाउस से कुत्ते मंगवाए गए। बात थाने तक पहुंची तो थानेदार साहब खुद तशरीफ लाए। रात दिन तफ्तीश होने लगी। बेचारे नौकरों की तो शामत आ गई। होते होते बराखिर खोजी, डाक हाउस वाले और थानेदार साहब एक नुक्ते पर मुत्तफिक हो गए कि चोर कोई और नहीं बल्कि वड्डे चौधरी जी का हुक्का भरने वाला नूरा पखीवास है। और चेक नंबर 45 अलिफ बे के सभी बासियों को वड्डे चौधरी जी के दायरे पर बुलाया गया और उनके सामने हथकड़ियों में जकड़े नूरे पखीवास को लाया गया है। थानेदार साहब के हुक्म पर चेक नंबर 45 अलिफ बे के तकरीबन सभी मकीनों के सामने उसे नंगा करके उस वक्त तक छितर लगाए जाते रहे जब तक कि उसने इकबाल जुर्म नहीं कर लिया। नूरे पखीवास की चीखें चेक नंबर 45 अलिफ बे के दरो दीवार हिलाती रहीं। उसके घर वाली नजीरा पखीवास कभी वड्डे चौधरी जी के पांव पड़ती और कभी थानेदार के सामने गिड़गिड़ाती। भीख में माफी तो न मिली, तंज में बुझे तीर ढेरों मिल गए। जब नूरा पखीवास जख्मों की ताब न लाकर बेहोश हो गया तो वड्डे चौधरी जी ने कमाल शफकत से फरमाया कि नूरे पखीवास की नस्लें हमारे दवारे पलती रही हैं। कोई नमक हराम न देखा, लेकिन जैसा कि मैं पहले कहता हूं कि कमीनों का कुछ भरोसा नहीं, कौन कब नमक हराम हो जाए।
नूरे पखीवास ने चौधरी जी ने नूरे पखीवास पर ज्यादा जोर दिया था। नूरे पखीवास ने पखीवास पर जोर देते हुए 12 साल तक हमारा नमक खाया, लेकिन हलाल न कर सका। उसकी नमक हरामी की सजा तो ये बनती है कि उसके तन को टुकड़ों में काट कर अपने कुत्तों के आगे फेंक दूं। लेकिन खैर, मैं उसे उसके पुरखों के सदके उसकी जान बख्शी करता हूं। लेकिन एक बात तय है कि अगर नूरे पखीवास को बिना सजा छोड़ दिया गया तो वह अपने अमाल ठीक नहीं करेगा। उसे चक नंबर 45 अले बे से बेदखल करके गांव से बाहर भेज दिया जाता है और गांव से बाहर किसी भी जगह रहकर वो ठीकरा बनाकर रहे, मुझे एतराज नहीं है। बस आज के बाद मैं उसे अपने दायरे पर नहीं देखना चाहता। ऐसे नमक हराम से क्या तवक्को? आज घोड़ी चोरी की है, कल मेरी जान ले ले। वो दिन और आज के दिन नूरा पखीवास वड्डे चौधरी जी के दवारे पर नहीं गया। वह चक से बाहर एक छोटे से ठीकरे में वो रहकर जिंदगानी के दिन काट रहा है। अब तो अरसा हुआ वड्डे चौधरी जी भी अल्लाह को प्यारे हो गए। नूरा पखीवास खास तौर पर उनके जनाजे में शरीक हुआ था और आगे बढ़कर उनका चेहरा देखकर मुस्कुराया था। बड़े बूढ़ों ने उसकी इस हरकत को बददिमागी करार दिया था। कुछ तो तौबा तौबा करते रह गए। नूरा पखीवास अब खमीदा कमर हो चुका है, उसकी दाढ़ी आटा हो चुकी, जबकि उसके सर में ढूंढने से भी कोई काला बाल नहीं मिलता। बस 2-4 दांत रह गए हैं। पर जब से वड्डे चौधरी जी की वफात हुई है, उस वक्त से वो मुतवातर कब्रिस्तान जाता रहा है। ढेरों ढेर कब्रों से गुजरकर वड्डे चौधरी जी की कब्र पर पहुंचता है। कुछ देर के लिए कब्र को यकसा तके जाता है, न जाने क्या सोचता है, फिर मुस्कुराता है और आगे बढ़ जाता है। कुछ और कब्रों से गुजरकर अपने बाप की कब्र पर ठहर कर फातिहा पढ़ता है। उसके सभी बच्चे शहर में मेहनत मजदूरी करते हैं। चक नंबर 45 अलिफ बे के बुजुर्गों के मुताबिक जब से नूरे पखीवास ने वड्डे चौधरी जी की घोड़ी चोरी की है, उस वक्त से नई पौध उसी की राह पर चल निकली है। वो अब चौधरियों को अपने माई बापों को खराफात सुनाने लग गए हैं और दारे पर जाने को कहो तो कहते हैं नूरे पखीवास का अंजाम याद करो, न जाने कौन सा निक्का वड्डा चौधरी किस वक्त नमक हराम हो जाए। शुक्रिया।